आज हम लोग 156 बटालियन सीआरपीएफ की ओर से यहाँ बिरनगांव, बारीगाड़ा और डंगा गांव। ᱟᱥᱟᱢ ᱯᱷᱳᱠᱟᱥ ᱫᱚᱨᱥᱚᱠ ᱠᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱤᱧ ᱧᱮᱞ ᱯᱮᱭᱟ ᱟᱥᱟᱢ ᱯᱚᱱᱚᱛ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱮᱞᱟᱠᱟ ᱪᱤᱨᱟᱝ ᱡᱮᱞᱟ ᱵᱷᱮᱨᱮᱝᱜᱟᱸᱣ ᱦᱟᱭ ᱥᱠᱩᱞ ᱵᱚᱞ ᱜᱟᱹᱰᱤ ᱨᱮ ᱛᱮᱦᱮᱧ 156 ᱵᱮᱴᱟᱞᱤᱭᱚᱱ ᱥᱤᱟᱨᱯᱤᱮᱯᱷ ᱦᱚᱛᱮᱛᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱱᱟᱪᱟᱨ ᱦᱚᱲ ᱡᱚᱢ ᱧᱩ ᱠᱚ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱚᱠᱛᱮ ᱨᱮᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱨᱚᱵᱤ ᱢᱩᱱᱰᱟ ᱥᱤᱳ ᱥᱟᱦᱮᱵᱽ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱥᱟᱢ ᱠᱚ ᱫᱚᱨᱥᱚᱠ ᱠᱚᱧ ᱟᱸᱡᱚᱢ ᱦᱚᱪᱚ ᱯᱮ ᱨᱚᱵᱤ ᱢᱩᱱᱰᱟ ᱥᱤᱳ ᱥᱟᱦᱮᱵᱟᱜ ᱢᱤᱫ ᱵᱟᱨ ᱠᱟᱛᱷᱟ, ᱛᱮᱦᱮᱧ ᱪᱮᱫ ᱠᱚᱠᱚ ᱦᱟᱹᱴᱤᱧᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱱᱩᱠᱩ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱱᱟᱪᱟᱨ ᱦᱚᱲ᱾ ᱟᱥᱟᱢ ᱠᱚ ᱫᱚᱨᱥᱚᱠ ᱱᱩᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟᱧ ᱟᱸᱡᱚᱢ ᱦᱚᱪᱚ ᱯᱮᱭᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱚᱠᱛᱮ ᱨᱮ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱱᱟᱪᱟᱨ ᱦᱚᱲ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱮᱫ ᱠᱚᱠᱚ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱥᱟᱞᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱥᱟᱢ ᱠᱚ ᱫᱚᱨᱥᱚᱠ ᱵᱷᱟᱜᱮ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱸᱡᱚᱢ ᱛᱟᱭ ᱯᱮ᱾ ᱥᱤᱳ ᱥᱟᱦᱮᱵᱽ ᱨᱚᱵᱤ ᱢᱩᱱᱰᱟ, ᱥᱤᱟᱨᱯᱤᱮᱯᱷ, 156 ᱵᱮᱴᱟᱞᱤᱭᱚᱱ ᱥᱤᱟᱨᱯᱤᱮᱯᱷ, ᱨᱚᱵᱤ ᱢᱩᱱᱰᱟ ᱥᱤᱳ ᱥᱟᱦᱮᱵᱽ, ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱸᱡᱚᱢ ᱦᱚᱪᱚ ᱟᱥᱟᱢ ᱠᱚ ᱫᱚᱨᱥᱚᱠ ᱵᱷᱟᱜᱮ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱸᱡᱚᱢ ᱛᱟᱭ ᱯᱮ᱾ आज हम लोग 156 बटालियन सीआरपीएफ की ओर से यहाँ बिरनगांव, बारीगाड़ा और डंगा गांव के ग्रामवासियों को, जो कोविड-19 का महामारी जो दुनिया भर में फैला है, उसके तहत भारत सरकार की ओर से यहाँ राहत सामग्री वितरण किए। यहाँ पर करीब हम लोगों ने 200 परिवार को सामान दिया और उसमें खाने के लिए चावल है, दाल है, बिस्किट है, किशमिश है, बादाम है और हाथ धोने के लिए साबुन है, कपड़ा धोने के लिए साबुन है और सैनिटाइज़र है, हाथ को ये सफाई करने के लिए। और इसके अलावा और सभी को चेहरे में ये अपना मुंह और नाक ढकने के लिए मास्क भी दिए हैं। तो हम लोग का मकसद यही है कि गांव वाले लोग इस बीमारी से अपना बचाव करें और अपने आप को और अपने परिवार को और बच्चों को सुरक्षित रखें, ताकि हमारा पूरा देश सुरक्षित रहे। कि हम लोग तीन गांव के ग्रामीण वासियों को बुलाया था, जो है गांव का नाम है बिरन गांव, बारीगाड़ा और डंगई गांव। আপোনাৰ নামটো ক'ব। আজি কি কি পালে? আজি কি পাইছে? আজি কি কি আছে বা? থোপলা, চাউল, দালি আৰু ঘিউ। কোনে দিছে? এই কিবা চৰকাৰৰ পৰা আৰ্মিগিলা ভাগাই দিছে। চিআৰপি দিছে না? অ। কিমান কেজি চাউল পাইছে? 2 কেজি না 3 কেজি, অ। সেইটো নাজানো। ঠিক। আপোনাৰ নামটো কি? মোৰ নাম মুনিন ব্ৰহ্ম। আজি কি কি পালে? আজি মানে চাউল পালে আৰু কি কি দিলোঁ, দালি আছে নেকি? কাই দিছে এইটো? CRP কেম্পৰ পৰা পালে। আপোনাৰ গাঁৱৰ নামটো কি? ভিৰাংগাঁও। ভিৰাংগাঁও। কিমান কিলো পাইছে চাউল? যিখিনি দিছে। চাউলৰ লগত কি কি পালে? চাবোনো আছে নেকি, মই দেখা নাই। আচ্ছা, কোনে দিছে এইটো? এইটো কোনে দিছে, আমিও বুজা নাপাওঁ। এই যে ইহঁতে দি আছে, এইটো কোন হয়? আপোনাৰ নামটো কি? ভৈলা মুছাহাৰী। আপোনাৰ গাঁওটো কি? ভিৰাংগাঁও। আজি কিমান পাইছে? চাউলটো 2 কেজি নেকি? কোনে দিছে? এই CRP কেম্পৰ পৰা।